राम राम सा, सभी दोस्तों को राम राम है। तो प्रजापत जात रो कोई आपरो धंधो करतो, दो चार गधा लिवड़ा उण माथे कोई भार बीजो लावतो, नो धनजी ठेकेदार, मतलब ठेकेदार ही कहता। पहला टाइम में, पुराने टाइम में ठेकेदार कम होता, जो ठेकेदार मोटो बाजतो। धनजी बड़ो ठेकेदार, मिनख आवे जठे आवो धनजी ठेकेदार हूँ, आवो धनजी ठेकेदार हूँ। धनजी ठेकेदार रो की है करते करते यूं धंधो खासो जोरदार हालतो। एक दिन की है कि वो एक गधो मर गयो। गधो मरियो, बिन धनजी री बू कह्यो, इण बापड़े गधिये आपणे घणी कमान दियो, आज बापड़ो पर मर गयो गधो। हाँ, वीं तो मत छोड़ो, इण लारे कांई न कांई करो। धनजी कह रे गाली बातों करो, कोई गधो लारे कांई किया तो के कांई न कांई करो, तो हुए जो कोई करो। धनजी विचार करो, बीजो तो हम की करो के गधे लारे, अब कोन पैया पीछे है नी, गरीब आदमी हो, तो कहे तो गधे लारे हूँ है जको मोडो हो जाऊँ के। तो धनजी है जको गधे लारे भाई आप है जको माथो मोडो करा दियो। माथो मोडो करायो, अने गांव रे मो गया न पूछ्यो, आओ धनजी के थारे कुण सलियो जको थे बधिर करायो माथो? धनजी कह दे, भाई, मारे तो गधो मरियो, लारे मोडो होयो, यूं तो कहीजे कोनी। तो के मारे कोई गुरु महाराज सामरथ, आपणे जीवित समाधि लीनी जको, जणा हूँ मोडो होयो। तो कह रे, एड़ा गुरु महाराज समाधि लीनी सामरथ आ तो वे ही मोडा हुआ। धनजी रे एक दो चार दोस्त था, बे हैंग मोडा होया। वो ने पूछ्यो रे थे के मोडा कीकर होया? तो के मारे गुरु महाराज आपणे समाधि लीनी जणा मैं मोडा होया। तो के मोडा एड़ा गुरु महाराज मैं ही मोडा हो जाऊं। यूं करते करते पूरो गांव मोडो, पूरो गांव मोडो होयो। राजा री जद राजाशाही राज हो, राजा रा कई आदमी आ मंत्री ने बीजा ने कामदार बे मोडा होया। राजा कह रे कि भाई हगला ही थे मोडा कीकर होया? तो के एड़ा के गुरु महाराज समाधि लीनी, जीवित समाधि लीनी जणो के मैं लारे हगला ही मोडा होया। तो राजा कह रे एड़ी जीवित समाधि लीनी, हूँ ही मोडो हूँ के। हमें राजा खुद ही है जको मोडो हो गयो। मोडो हो परो पूछ्यो रे भाई एड़ा गुरु महाराज हा तो समाधि कई जगह है, कठे है, यहाँ पे हालो बिना है जको दर्शन करना हो। जणो मैं दिमाग लगायो बैठ बैठो, हैंगो हूँ पहला धनजी मोडा होया। हमें गया धनजी रे कन, धनजी के गुरु महाराज समाधि कठे है जो मैं है जो समाधि माथे गुरु महाराज दर्शन करने आया। धनजी देखे बेटो पूरो गांव मोडो हो गयो, राजा मोडो हो गयो, हमें समाधि नी बात नी, मारे तो मरियो गधो। धनजी जान बात करी, राजा ने एक पाई लेगा कि राजा साहब आप कहीं नी कहता हो तो थाने हुणा हूँ हांसी आती, तो के थने सौ ही गुना माफ है, तू है जो बात सही बताया। तो के बाप जी मारे मरियो गधो, मारे लुगाई हर घणी लीनी के बापड़े आपणे घणी कमान दियो, थी लारे के कांई कांई करो जरूर। बीजो गरीब आदमी मैं हूँ कहीं होयो कोनी, मैं कहीं हूँ मोडो हो जाऊँ। हूँ मोडो हूँ, मारे कोई दोस्त पूछ्यो, वो ने कह्यो गुरु महाराज को बे ही हो गया, वो ने कहीं पूछ्यो, वो गुरु महाराज को बे ही हो गया, यूं करते करते वो गांव पूरो हो गयो। राजा कह रे थारा भला होवे, थारा पूरे गांव ने मोडो कर दिया हमें। पण हमें कह दे हूँ गधो मरियो तो वो कहे बेइज्जती हो जाए, तो हम की करो? तो कहे गधो मरियो कई टोल हूँ तने दूँ पैया, वो टोल तू समाधि सुना दे, पगलिया मेल दे, और थारे है जको पासो काम हरू हो जाए। तो धनजी उठे गधे रे माथे है जको समाधि बीजी बिना अपनी पगलिया मेलिया, पूरा गांव आवे उठे फेरी दे। तो कहने रो मतलब वो घणी हो तो गधे री जूणी रे मोय पण बोड़ो हकरो कर्म कियोड़ो तो वो ही पूजी गयो। तो वो वीडियो आपने केड़ो लागो, लाइक, शेयर, कमेंट करिया। राम राम।